जय भोजपुरी प्रणाम। आप लोग की रिपोर्ट में बतावे जा रहल बानी कि एगो भोजपुरी इंडस्ट्री में गाना रिलीज हो चुकल बा जौन की बिहार यूपी में धमाल मचा देले बा। गाना जौना गाना के नाम बा सुनम मलकिनी हो। जौन गाना अरविंद अकेला कलू और शिल्पी राज के मधुर आवाज में सजल बा और इ गाना जौन बा पम्मी रिकॉर्ड यूट्यूब चैनल पे रिलीज भइल बा। जी हाँ भैया, जब भी पम्मी रिकॉर्ड के माध्यम से कोनो गाना आवेला उ जमीनी स्तर पे धमाल मचावेला। बिहार यूपी के गली गली में उ गाना बाजेला। जी हाँ भैया, जौन गाना रिलीज हो चुकल बा सुनम मलकिनी हो, जौन की बहुत ही सुंदर गाना बा, बहुत ही अच्छा गाना बा। पति पत्नी के नोक झोंक बा। जौन गाना के आप लोग एक बार सुनम जा, बार बार आप लोग के सुने के मिली। गाना जौन बा रिलीज हो चुकल बा पम्मी रिकॉर्ड पे और ये गाना के लिंक भी हम नीचे डिस्क्रिप्शन में दे देले बानी। आप लोग जरूर देखी जा, सुनी जा। देखे लायक भी गाना बा, सुने लायक भी गाना बा। देखे लायक ये से खास गाना बा कि मैं आस्था सिंह अरविंद अकेला कलू के साथ नजर आ रहल बाड़ी। और आप लोग जानते भाई, जब आस्था सिंह और अरविंद कलू आवेला लोग साथ में, तो कहल जाला खेसारी लाल यादव जी के टक्कर तो देवे करेला अरविंद अकेला कलू जी डांस के मामले में। और आस्था सिंह के तो कहीं के नहीं कि आजकल के भोजपुरी के क्वीन यानी भोजपुरी के क्रॉस बनल बाड़ी और भोजपुरिया जवान के क्रॉस बनल बाड़ी और दिल पे राज करत तारी। उनकर एक एक एक्सप्रेशन, उनकर एक एक स्टेप देखे में मजा आवेला। जी हाँ भैया, अरविंद अकेला कलू और उनकर जोड़ी जबरदस्त लागत है गाना में। और शिल्पी राज ये गाना के गईले बारी अरविंद अकेला कलू के साथ है, काहे कि गाना जौन जबरदस्त ऐसे बता रहा बनी, ऐसे कमाल बा, ऐसे बवाल बा। एक बार सुनला के बाद बार बार सुनला के ऐसे मन करी। काहे कि गाना के लिखले बड़े आशुतोष तिवारी जी के भोजपुरी के नंबर 1 राइटर आज के डेट में चल रहा बड़े। जौन गाना लिख के दे देता रे, चाहे पवन सिंह हो चाहे नीलकमल सिंह हो, गाना धमाल मचा देता, हल्का मचा देता। और ये गाना में म्यूजिक भी दिले बड़े प्रियांशु सिंह, भोजपुरी के नंबर 1 म्यूजिक डायरेक्टर है। ऐसे ही गाना जौन बा बहुत जबरदस्त बा। और ये गाना के डायरेक्शन के लिए बड़े महेश वेंकट और कोरियोग्राफी असलम खान के लिए बड़े। सब मिला जुला के टीम एक नंबर बा, बवाल बा, भोजपुरी के नंबर 1 टीम बा। ऐसे ही गाना भी जबरदस्त बा और गाना के लिरिक्स भी जबरदस्त बा। गाना सच में वायरल होके लायक बा, काहे कि गाना बहुत मस्त लागता, सुने में देखे में भी मस्त लाग रहल बा। तो जरूर ये गाना के देखी जा, सुनी जा और खूब शेयर करी जा। नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा, पम्मी रिकॉर्ड यूट्यूब चैनल पे रिलीज हो गइल बा। यूट्यूब पे सर्च करके भी देख सकते हैं जा पम्मी रिकॉर्ड। और गाना का नाम हटे सुनम मलकिनी हो, अरविंद अकेला कलू और शिल्पी राज के आवाज में नया भोजपुरी गाना। जय हिंद, जय भोजपुरी, एकता बना के राखी।